जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला आगू बाढ़थन अउ खबर मन ला देखथन विस्तार ले। बाढ़त कोरोना संक्रमण के भयानक रूप ला देखत हुए स्वास्थ्य विभाग लगातार अपन तैयारी ला लेके सजग नजर आत हे। बाढ़त संक्रमण के रोकथाम अउ संक्रमित मन के इलाज बर कोविड केयर अउ आइसोलेशन सेंटर मन म चिकित्सक अउ अन्य स्वास्थ्य अमला के संख्या बढ़ाए बर स्वास्थ्य विभाग जम्मो जिला के मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी मन ल निर्देश दिए हे। संचालक स्वास्थ्य सेवा नीरज बंसोड़ के जारी करे गए निर्देश म मातृत्व शिशु स्वास्थ्य संबंधी एकर संग आपातकालीन चिकित्सा म लगे न्यूनतम चिकित्सक अउ अन्य चिकित्सकीय अमला ल छोड़ के जिला के दूरस्थ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, अन्य स्वास्थ्य संस्था, अन्य कार्यालय म पदस्थ चिकित्सक, नर्सिंग, पैरामेडिकल जइसे स्टाफ के ड्यूटी आवश्यकता अनुसार डेडिकेटेड कोविड अस्पताल, Covid care centre, isolation centre म लगाए जाए बर निर्देश दिए हे।